चली तनी एसी चला के बैठ के तनी आराम से हम वीडियो और रील कुली देखी। पल्लोल चिके मेरो पल्लोल। ये तो बहुरानी की फोन आवता। हाँ बहुरानी की फोन आवता। हेलो हाँ बहुरानी, हम ना रोवत नहीं की हो बहुरानी, नहीं हो ना हमारे पैरों में मोच आ गई बाटे। कल हम फिसल गए किचनवा में, जैसे तू गऊ नहीं घरवा से। हाँ तो ओकरी बाद हम गाँव में खाना बनाओ दोपहरीवा के, तले हम किचनवे में गिर गाँव में जान जा। डॉक्टर के यहाँ हम गई रही। डॉक्टर कहला सा कि ढेर ना बैठे के बा आ ना खड़ा होके के बाटे, खड़ा होके खाना तो एकदम बना ही के नहीं खे। हाँ। अच्छा जान जा कि हमारा बड़ी अथी हो गई बटे, जान जा गोड़े में गोड़वा एकदम फूल गई बा हमार। हाँ डॉक्टर कहले बा कि ओकरे के मलवावे के पड़ी गोल कोड़ के लिए। हाँ बड़ी हमरा अथी हो गई बटे। हाँ वीडियो कॉलिंग से देखबू हमरा के। अब का करी हमर बाप रे बाप, हमर शुगरो बढ़ गई बा, हमर बीपीओ बढ़ गई बटे। हम का बताई तारा से। अब वीडियो कॉलिंग करबू हमरा ठावे ढंग नहीं आई। अच्छा ले ठीक बा, देखा तनी ठीक बा कर वीडियो कॉलिंग का करबो। हाँ ठीक बा। आई बाप तो वीडियो कॉलिंग करी देख तनी। आई बाप जल्दी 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 करी ना तो बुझ जाई कि हमरा न इथी नहीं के बोलते अइबे नहीं करी। बांध के लिए मुड़िया उड़िया में कुली। हाँ अब ठीक बटे। आई बाप आयु गई। हेलो हाँ बहुरानी, देखा हमार का हाल हो गई बटे। देखा तारो ओए देखो एक कपड़ा बीपी बढ़ला त कपड़ा में दर्द होखे लागला। हो ओए नहीं हता नहीं है लेटे खातिर का करी, ओही में खाना भी बनावे के बटे न हो। तू रहे तो तू मत आइया। ना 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 देखो तू हमार बेटी हो, हम तक बहू बना के नहीं रख ले। ना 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 हमार तबीयत खराब होई त तू अबे कहलिए ना गइलू ना का कहिलो तो न लोग घर के लोग आ तो का कहबू। हाँ हाँ हमर बड़ी हमारे कपार में हमारा दर्द हो गइल बा हो। हाँ आ गोड़वा से हमरा उठले नहीं खिन जा, बड़ी अच्छी हो गइल बा। हाँ ना ना तू रख फोन पे मत आइयो। अब तरू अच्छा ठीक बा, इतना कह तरू तो चलिए यहाँ। हाँ आज सांझे ले चलिए। हाँ हाँ ठीक बा। हाँ हमार बाबू चलो तो बहुत बहुत आशीर्वाद हम देता नहीं हो। हाँ ठीक बा आ जाइए। खुश रहो खुश रहो खुश रहो खुश रहो। ठीक है रखा। बाप रे बाप।